ला परिवेरा रूशल बाड़ी ननदिया हो ए बाबू बाबा के बोला द। ला परिवेरिया रूसल बाड़ी ननदिया हो ए बाबू बाबा के बोला द। आंगना में रूसल बाड़ी ननदिया हो ए बाबू बाबा के बोला द। बाबा के बोला द तनी खूब समझा द। बाबा के बोला द तनी खूब समझा द। हरवा देवे के कइले बानी कररवा हो ए बाबू बाबा के बोला द। हरवा देवे के कइले बानी कररवा हो ए बाबू बाबा के बोला द। बाबा के बोला द तनी खूब समझा द। पापा के बोला द तनी खूब समझा द। कंगना देवे के कइले बानी कररवा हो ए बाबू चाचा के बोला द। आंगना में रूसली बाड़ी ननदिया हो ए बाबू भैया के बोला द। चाचा के बोला द तनी खूब समझा द। अंगूठी देवे के कइले बानी कररवा हो ए बाबू चाचा के बोला द। आंगना में रूसली बाड़ी ननदिया हो ए बाबू भैया के बोला द। भैया के बोला द तनी खूब समझा द। भैया के बोला द तनी खूब समझा द। टिकवा देवे के कइले बानी कररवा हो ए बाबू पापा के बोला द। आंगना में रूसली बाड़ी ननदिया हो ए बाबू पापा के बोला द।